तो संगवारी हो देखो, अभी गैस चालू करके साथ में बना लेंगे। तो संगवारी हो बनत हे दूसरा बार के, ये बार के निकल। अभी हमारा आटा वाटा देखे खाली तो समझ नहीं तेल में। राम राम, श्री शिवाय, नमस्तुभ्यं संगवारी हो। हमर आज नया ब्लॉग में आप सब मन के स्वागत हवे। और हमर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो पसंद आई तो लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। तो संगवारी हो देखो, देखात हूँ काय बनात हूँ ला। ये हरे अप्पे के तैयारी होत हे। अप्पे बनात हवन हमन ह। और ये अप्पे बनाए के सांचा। तो बता देन कि का का डलथे तो सांचा। बताऊँ ना पहले सांचा ल देखात। ये सांचा भी कई प्रकार के आथे, हमारे 12 ठो बनथे एक साथ। तो सबसे पहले सूजी और दही ला भिंगा के रखना हवे। जितना ज़्यादा भिंगी उतना अच्छा बनथे, मस्त फूलथे। तब भिंगा के रखे हूँ। अब ओकर बाद ये पूरा सलाद हरे एम डाले बर। प्याज हे संगवारी हो, प्याज, टमाटर हे, टमाटर, गाजर हे, गाजर, मिर्ची हे, अउ धनिया हे। मिर्ची, धनिया, अउ ये तड़का लगाए बर कड़ी पत्ता हे। ओकर बाद सरसों हे नहीं डिब्बा में, सरसों। ये तेल गरम करना हे। अउ एती जात माँ संगवारी हो, कहाँ जात माँ? बता दे। भोग लगाए बर। भोग लगाए बर देखो। गाजर, चुकुंदर। गाजर, चुकुंदर अउ सेब भी हे, अभी खत्म हो गए। अउ बेल पत्ता हे, देखो, भोलेनाथ के मंदिर जाही। चलो, देखते दिखाथन आप मन ला। तड़का पहली लगात। तड़का बरे? अच्छा, मस्त। तो मैं संगवारी हो, अपन हिसाब से वो कुछ डाल सकते हैं जी में। फल्ली भी डालते हैं, ओला सब्जी अपन हिसाब से डाल मटर वटर भी डालते हैं। मटर भी डालते हैं। लेकिन अपने में अच्छा लगही। ज़्यादा में एमे का है, बाहर आ जाते हैं। ये ज़्यादा कन के नोहे संगवारी, सांचा है, तो 200-250। हाँ, 200। पैकेट वाले भी आते हैं। 270 रुपये के। नमक ला पहले मिला के नहीं रखना है, ऊपर से अच्छा नहीं है, मतलब ये पूरा सलाद ला मिलाए के बाद नमक और ना सोडा ला लास्ट में डालना है, सोडा ला। अभी मात्र अभी भिंगोना है ना शुरू में? कैसे? भिंगो बस के रखना है। रवा अउ और दही। हाँ। और पानी थोड़ा सा। कम से कम कितना देर भिंगोही? 2-3 घंटा भिंगो 2 घंटा में, हाँ, जितने भिंगाही उतना अच्छा है। तेल गरम है, इसे तड़का लगाओ। तड़का लगाही अभी। अब ये है संगवारी हो, गैसे में बनथे, इंडक्शन वगैरह में भी नहीं बने, ना चूल्हा में नहीं बने। गैस के जे चूल्हा में वही में रख के बनाना है। चूल्हा में बन सकते, लेकिन वो आई साइड जल नहीं, लेकिन जल जितना में देख, पीछे इसी रहिथे दे। हाँ। ये सरसों। देखा कितना क्वांटिटी है, इतना। ये दो पैकेट के हरे, दो मतलब ढाई, दो थोड़ा सा बचे देखो। 1 किलो समझ ले, बहुत सारा बनी संगवारी हो एकर। तो खवैया भी बहुत ज्यादा। हाँ, नहीं, अब खवैया अपन हिसाब से एक पैकेट के भी कोई देखना है तो पहले जैसे बना सकते हैं। एक गरम हटा दे। बंद कर दे। याद दिला दे, बिना मिर्ची डाले सिवाय मन बर निकालहूँ थोड़ा से। अलग से मिर्ची ला अलग से इहा कर देबे ना। मिर्ची मन ला लास्ट में डालहूँ। हमन खाबो तो। तेल अच्छा गरम हो, ओकर बाद डालहूँ। अभी हमर भांचा भांची देखे हवे, तो सबसे ला एकदम पसंद हवे, तो बनात हवन। देख लो संगवारी, मस्त दिखत हे। ढोकला बना है, ओकर बाद इडली बनाबो। तो बने रहो संगवारी, भी आप वीडियो लंबा होही। हाँ, तेल गरम है, तेल गरम है, तेल गरम हो गया। अच्छा से पके ना, ओकर बाद डाल दूंगा। ये चलो। तो मिर्ची ला मिर्ची भी डाल देते हैं, अच्छा से। थोड़ा फ्राई हो, ठीक लगता है, इसमें ज़्यादा तीखा लगता है। पूरा ला एमे बनाही ना जी तड़का। मिर्च, यहाँ भी डाल के प्याज नहीं डालना। नहीं डालना चाहिए। का का के लगाबे तड़का भी? मिर्ची, सरसों, हाँ। कड़ी पत्ता। कड़ी पत्ता, तीनों को। पूरा ले, एला ना, एला में डालना है, तीनों भुंजा। कच्चा। ये देखा ना, थोड़ा सा। बार बार खोले तो खुशबू आ जाती है। अब मिलाना है। थोड़ा सा देख लेते हैं, थोड़ा सा। ज़्यादा नहीं जलना चाहिए। प्याज। प्याज ला डालत संगवारी हो। प्याज के भारी रेट हो गया अभी, 40-50 रुपये। तो देखना है, बंद कर देते हैं। ज़्यादा नहीं जलाना। हाँ, ज़्यादा नहीं जलाना। भूरा टाइप ना हल्का। हाँ। टमाटर। टमाटर डालत संगवारी प्याज के बाद। गाजर। गाजर। हरा धनिया। हरा धनिया। तड़का ज़्यादा देर नहीं लगाना संगवारी, तेल गरम होए के बाद ज़्यादा से ज़्यादा 30-40 सेकंड में हो जाए। बंद कर दो ना। बंद हो गई, तेल गरम हो जाए। पूरा मिलाना है। मिलाना है। नमक ह अभी डाल देना। हाँ, अब डालना। कितना डाले? नहीं डाले? डाल। देखो संगवारी, कैसे दिखत हे, दही बड़ा दिखत हे। एकदम फुल्ली है, अच्छा बन गया। फिर नमक डालना। देखो, स्वाद अनुसार अपन पहले नहीं डालना नमक ला, जब बनाए चालू करबो। जब एमन ला एकर जतना मिलाए के ओकर साथ में मिलाना है ना, देखो मिक्स करना है तो। भारी स्वादिष्ट दिखे संगवारी हो। अब डालहूँ सोडा। सोडा। एकर से एकदम फूलथे ना। ज़्यादा डाल बस। हाँ, चल ठीक है ना, हाँ। भजिया ले सोडा संगवारी हो। कतना पसंद है तोला अप्पे? हाँ, बहुत अच्छा लगता है। यही है। अप्पे, मतलब ढोकला ज़्यादा अप्पे पसंद है, और इडली भी पसंद है, डोसा भी पसंद है। ढोकला भी ज़्यादा पसंद है। डोसा भी दिखाबे का दिन आप मन ला। हाँ, अभी नहीं बना है ना, अभी बहुत दिन हो गए नहीं बनाए। जब बनाबो त, अभी अप्पे बनात हन, हमर ब्लॉग बनान त, ओकर बाद से बनाए नहीं रहे ना, जब से ब्लॉग चालू करे त। आज ये भजिया वाले सब बनत रहिस। ये संगवारी हो, पूरा मिक्स कर दूंगी। देखो संगवारी, पूरा मिक्स। नमक वमक सब ला। अपन देख लो स्वाद अनुसार। अब एला कम लगत नमक डाल दे। मस्त चलता हम संगवारी। अबे तड़का लगा होला। देख, देखो तड़का इसमें। ए, अप्पे खैरागढ़ में मिलथे का नहीं मिले? खैरागढ़ में नहीं मिले, कैसे रखते हैं, कोई बता। जेला चाहिए वो ऑर्डर दे देना संगवारी हो, अप्पे के लिए। हाँ। तो मैं बना के भेजवाहूँ या फिर मंगा लूँ। थोड़ा सा निकाला था, ओकर बाद ये सिवाय मन के लिए थोड़ा सा ना, सिवाय में मिर्ची नहीं डालो, अब मिर्ची डालूँ ना मैं। अब निकाल लेता हूँ ला, कहूँ सीवी भी। नहीं, वो नहीं। अच्छा, ठीक है। तीखा। अब देखो संगवारी हो, अब डालना है। हल्का से। एकदम सुंदर। फोटो खींच ले, एकदम मस्त है ना। अभी ना मिलाना है। ये कड़ी पत्ता सरसों के एकदम मस्त खुशबू आथे। ऐसे तेल एक ही राउंड में ऐसे घुमाबे ना तो ज़्यादा मस्त खमीरीकरण होथे, मतलब एकदम अच्छा से फैलाथे पूरा। कोई भी संगवारी हो, ज़्यादा घुमाए से अच्छा से होथे। जैसे भजिया भी बनात हो तो बिल्कुल चम्मच में घुमाए करो 5 से 10 मिनट, तो अच्छा से बनथे भजिया हो, जो भी चीज़ है, जैसे चीला उला हो गए। एमे नमक डाले लगही, खतम हो गया। एक आधा चम्मच लगही, एमे डालबे कड़छुल में, ले चल इही में डाल। तो बने रहा संगवारी हो, दिखात ना कैसे बनाबो ओला। बने रहा संगवारी हो, ब्लॉग में दिखाबो आप मन। तो संगवारी हो देखो, अभी गैस चालू करके सांचा में बना लिया। थोड़ा थोड़ा तेल डालना है, करिया कहाँ है बत्ती से घुमा के अरे ना, हाँ। बत्ती। अच्छा, देखो संगवारी डालत है। ये गरम हो गया। सब कन डालना है ना, फूल जाथे ज़्यादा नहीं। के ठने वाले, नौ ठने है जी कि 12 ठने? ये 12 ठो वाले, छह ठो वाले भी आथे, देखा थे बड़े रहिथे लेकिन। नहीं, ठीक है। अइहा बड़े रहिथे का पर? ज़्यादा मत भर, फूलिए बिक्कट। ए, लइका मन बर डालहूँ ना एला, बिना मिर्ची वाले वो साइड में डालता हूँ, साइड में पूरा में। ये बिना मिर्ची वाले। अभी सिवाय नहीं है, मम्मी तो इहा वजह डाल देती हूँ। चार ठो बड्डे डाल दो का? तो देखो संगवारी हो, बनत है दूसरा बार के। ये बार के नहीं जले इसको। अरे, ज़्यादा आँच हो गई, तो कर देते हैं। वो शुरू से गरम रही ना, देखा सके। चम्मच से लग रहा है, देखो। थोड़ा सा लगथे नहीं चम्मच में एकदम। एकर पलटाए भी दे रही जी, वो लकड़ी वाले रहिस हे। हाँ, एकर साथ आगे खाओ। नहीं तो मोला चम्मच ज़्यादा अच्छा लगता है, चम्मच से पलटाते में ज़्यादा। अब रोटी बनाऊंगा। एक साइड रोटी बनाऊंगा। आज बर अतना ही संगवारी हो, फिर मिलबो नया वीडियो में। तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।